याडी जगदंबा, भगवान सेवा भाया, सेवालालेरो अवतार, तपस्वी रामराव बापू, वंदना, दीर्घ दंड नमस्कार केन। ये मालाधारी व्रतधारी कार्यक्रमेना बगर बलाव रामराव बापूर संदेशेर सोबत आता आये हो शेखर महाराज। शेखर महाराजेर बारेमा अबे तुणीना बालाजी नायक तमेन विस्तार करन क्योच। तम ओत जाव जना, पोरादेवी जाव जना कळिये, शेखर महाराज रामराव बापू समाधी स्थळेर ऊपर जप तप मांडन जागा पवित्र कर मेलोच। काई लोक जाव जना आवो, बेसो, पाणी पियो। जो रामराव बापू आदेश संदेश वो पालन करतो छ। अब मन हनु करणो छ, ये तांडेर नायक, कारभारी, डावसाण, पुजारी, असे से मालाधारी लोक, बाई भेन, डावसाण, तमेना नमन केन मन घणो आनंद, घणो खुशी मिली। ये एरियाम बापू आवा, गदग, विजयनगर, एवढी होसपेट, काई दावणगेरे साम 15-15 दाड रेतो तो बापू सोबत हम फरन देख मेले ता। तमेना नायकेन, तमार नायकेन जो बापू शाल सन्मान करन वाट लगाडो और भक्तिर प्रतिफल म आज देखरो छूं। गुडी मंदिर तो घणो ऊपर, येर ऊपर छ, जो कैलाश पहाड़ेर ऊपर, कैलाशेम शंकर भगवान रजू सेवा भायान तम रखाड़ मेले छो, अन तमार भावना, तमार चेतना शक्ति देखतानी मन घणो आनंद वाटरो छ। देव जेर कन भाव रच, ओर घर देव आचो बलो चालन आवत होता। काई वो छोड़गो म्हणो जो चीज, आ शेखर महाराजेर रूपेम आप तम हम से देख लेरे छा। तमार भावना सोबत मन एक वात हरदे आरी छ। भगवत गीतार माई एक जाग छ, जना पांडव कौरव, कौरव पांडव लोकोना तिरस्कार करतानी उंदरो हिस्सो न देता, उंदुन परेशान कर मेले ते। वो समय ऊपर कृष्ण भगवान लास्ट संधान करीन जाव, ओन कृष्ण संधान कच। वो कृष्ण संधान करीन गयो, वो संधानेर ऊपर दुर्योधन घणो तिरस्कार कीधो। वन ओळखो कोनी वो। कृष्णन भगवान सगत मानो कोनी वो। ई माया रूपी, ई माया रचायवाळो छ करन केन वन घणो अवहेळन कीधो। वसे टाइमेर ऊपर से कर कराताईन भगवान कृष्ण कचो ना पांच पांडवेन पांच गाम दवा। सारी राजवाडो तूच खाला, पांच तो गाम द कचो न। पांच गाम छोड़, सुईर नाकीर तुझी जागा बी वंदून दोन्ही कन कन तिरस्कार करून मन भार वाट लगाडो। अब वो समयेर ऊपर खाणो पीणो से कर मेलो छ। कृष्ण भगवान कच खाणो खो, तो वो कच खरावाळेन भाव चाय लावो, अन खायवाळेन भी भाव चाय। मनेर इच्छा गणो, तार कन लावो खरायेर भाव छेनी, दुरंकारेती मन खो करोची मतार पण ई शिरापुरी जो घी बणा मलोची, तार 56 भोग म खावनी कर निकळवा। अन जारोच वाटेर ऊपर विदुरेर घर रच, विदुर घरे रेनी, विदुर जामरोच हाट करेना। वोन मालम रच कृष्ण भगवान मार घरे खायेन आवच करतानी। वो मिठाई गिठाई काई लेन आवो करच ओनती। अब कृष्ण भगवान घरे जाते की हकारच, विदुर काका, विदुर काका करतानी। विदुर रेनी, विदुरानी राणी रच, हंगोळी करती करती धासन आवच, आजो भगवान आजो करतानी माई बलावच। अब वो कच, काका केवढी गो, तो लागो, विदुर काका लागो, बाहर हाट करेन तो तार वास्ते। वो लाव जो मत थमणी, मन घण भूक लागी लो, काई सुरू खरा। ओर कन केळा रच, केळा छोलती जावच, थोडका एक, वो मायरो काढन वेगळी मिल दिनी, थोडका जरा दी जरी जो भावेर माई भुलावो उनसे। भगवान थोडकाच खाल्दो। अतरा मा आवच विदुर, वो भांड तू काई करी दिला, वो केळा मायर काढन वेगळी मिल दिनी, थोडका खरायची भगवान निकलावो। जना कृष्ण भगवान कच, ईज मन पंचामृत छ, म एनच खान मार पेट धापगो। काका तार काई जो काकीरो मन भावन, तारो जो भावना र, जको देखन मार मन भाग धापगो करत। ई असो संदर्भ कृष्ण भगवान लाव जना, वो उपरेन मन एक कळच, तमार कन अतरी मोट भक्ति भावना छ करतानी बगर बलाओ भाव छ देव, अत धाटो आयो। आपणो बालाजी नायक क्यो, आपणो नायक साहेब भी बापुर बारे मा, भक्तिर बारे मा, ये मंदिर हुए जेर बारे मा क्यो, घणा खुशी बात छ। जो कृष्ण भगवान विदुरानीर घर आतानी खाणो खादो जो हमेन अतरा संतोष होगो। शेखर महाराज आतानी तमार कन, तमार भक्ति भावना, तमार जो छचाफूर माला, ये तांडेर बाई भेन तमसे जो प्रेम दकाळे, सेवा भाया तमेन सुखी रकाडा, रामराव बापू जो आवगो तो प्रतिरूप करतानी तम समजतानी आशीर्वचन लोचो करतानी केतो हो। हमेन बलान मान सन्मान स्वागत कीदे। भोग भंडारो तमारो चांदी रुपेरो देव हमेन दर्शन कराय, तमार भी दर्शन मळो। ई पावन क्षण, पावन विचारेर माई हमेन तम भाग लीदे करन तमेन सेन अब एक बार म हार्दिक अभिनंदन करन, माँ भेने नमस्कार करन। अब आंग शेखर महाराज वाते करणो करतानी मार दी वाते थमो।